लखन सिया रामचंद्र देव की जय। यज्ञ भगवान की जय। यज्ञकर्ताओं की जय। समस्त ग्राम देवी देवताओं की जय। श्री शीतला महामाया की जय। श्री ठाकुर देव महाराज की जय। सकल संत समाज की जय। श्री रामायण गंगा की जय। प्रेम से बोल वृंदावन कृष्ण चंद्र की जय। नमो गुरु हे गणपति, नमो कपीस। कपीस। सब संतन के चरण कमल में नवा रहा हूँ शीश। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनाए। गुण गावं सिया राम के, प्रभु हनुमत हो सहाय। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठम्। प्रेम से बोल पवन पुत्र हनुमान की जय। सच्चिदानंद राघवेंद्र सरकार की जय। यज्ञ भगवान की जय। वो तो वही जगह देखबे, हमर झूलाराम भैया घरे में ले ततके में छुटा जाए। ये वो जगह हे जेकर दर्शन करे भर में बिल्कुल आदमी ला लगही कि हाँ, हमर आना सार्थक हो गया। ठीक, कितना सुंदर देखे में लगत हे। तो पावन धाम, अब हमन, अब मोला महसूस होथे कि हमन स्थानीय मानस परिवार हन, है ना? एला टोनाटार मानस मंडली कहू तभो ठीक हे, अउ अपन घरे परिवार मानस मंडली कहू तभो ठीक हे, ठीक हे ना? पहिली कहानी ला रहन लोगन दो चार दिन होवत देने ले, भद्रावन देने ले से कहानी, है ना? आखिरी आखिरी में जाबो, धरती पर रख मात। तो अपन मातृभूमि, जन्मभूमि, कर्मभूमि, धर्मभूमि, टोनाटार के समान पावन धाम झलथा। जम्मो माता पिता, गांव के डीह डोंगर, देवी देवता, आयोजन समिति अउ समस्त जिम्मेदार सियान, चाहालय भोजनालय के जम्मो भक्तजन, स्थानीय मानस परिवार के संग संग पधारे हुए समस्त मानस परिवार के जम्मो कलाकार, आप सबके श्री चरण कमल में मानस परिवार टोनाटार के जम्मो कलाकार मन के तरफ ले सत सत नमन, कोटि बार प्रणाम। ज्यादा लमाए के घोरंग घारंग करे के जगह नहीं है, है ना? अउ हमर परम प्रिय श्याम भैया, नोहर पंचराम, अउ हमर झूलाराम, जलेश्वर, सब झन ला हृदय से बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद, हृदय से शुभ आशीर्वाद, बहुत बहुत शुभकामना। सतत भगवान आप सब ला भक्तिमय रास्ता में अग्रसर रखे। लखन श्री रामचंद्र की जय। जय। इहाँ ले मोबाइल के माध्यम से निमंत्रण टोनाटार तक जाथे, 40 किलोमीटर। तो हमन 40 किलोमीटर इहाँ तक के आथन, जरूर अतका हे कि बिल्कुल हृदय से स्वीकार करथन, काबर हृदय से ही इहाँ से निमंत्रण वहाँ तक जाथे। वो चलती डारा मारे से ही नो हे। कतको झन मन डारा मारे से ही घलो बलाथे, भेंट करथे गली में तब, या हमरो गाँव में थोर कुल लिया हो, तो महूँ हो के देता हूँ। ठीक है। अब तो नहीं, त के दिन हो गए रामायण चालू होय, अइसे पूछो तो बताथे आज पांच बार हो गए। तो देखत हस तब तो सुरता आवत हे, ओकर ले पहिली सुरता नहीं, ठीक है। तो डारा मारे से ही, अब ये जगह कौन जगह है? ये वो स्थान है जहाँ बिना बुलाए जाना चाहिए, ठीक है। जब आबो ना हमन बिना बुलाए, तो ये जगह पहले सबके नजर भर दर्शन मिलही, ओकर बाद बैठे बर स्थान मिलही, और संचालक से लेकर के पूरा समिति और पूरा गांव वाले मन के तरफ ले सम्मान मिलही, हो गए। और कथा सुने बर बैठे बर स्थान मिलही। समय का है, अतका बड़ मंच घलो मिल सकथे, मिल सकथे ना? हाँ, ये वो जगह है जहाँ बिना बुलाए जाना चाहिए। कथा प्रसंग सुनत रहे, महूँ सुनत रहे, हमारे झूलाराम भैया गले सती प्रसंग चलत हे। भगवान शंकर माता सती दोनों झन कुंभज ऋषि के आश्रम में कथा सुने ल गे रिहिसे। जेन भगवान शंकर जलेश्वर सबसे बड़े ज्ञानी हे, 38 गुण 64 कला भगवान शंकर करा विद्यमान हे, और तब ओला तीन लोक 14 भुवन के गुरु माने गए। अउ कोनो दूसर देवी देवता के बारे में शब्द सुने बर नहीं मिले। शंकरे भगवान ह तीन लोक 14 भुवन के गुरु हे। स्वर्ग में ओकर सिर के पूजा होथे भगवान शंकर के, मृत्यु लोक में शिवलिंग के पूजा होथे और पाताल लोक में ओकर चरण कमल के पूजा होथे। हो गए? और तीने स्तर में तो शरीर हे, तीन भाग में, सर, पैर और धड़, हो गए ना अलग अलग। तो तीन लोक 14 भुवन के गुरु हे, काबर हे? 38 गुण 64 कला ओकरे करा विद्यमान हे, तेकर सेती गुरु हे। अउ ये शब्द ल माता पार्वती बोले भगवान शंकर करा, प्रभु, तुही मन तीन लोक 14 भुवन के गुरु हो। अउ गुरु के काय काम हे? तो गुरु ह शिष्य के अंदर और बाहर के अज्ञानता के अंधकार ल हरथे प्रभु, है ना? जेन अज्ञानता ल हरथे तेने गुरु महाराज हे, और जेन ह शिष्य के धन ल हरथे, हाँ, तो वह गुरु महाराज हे। अइसे कहे। ठीक हे, मात्र एक ठन मात्रा के अंतर हे। हो गे? त मोर उहू जनम के सती रूप म रहेंव, तेन जनम के, आज पार्वती के रूप म हंव, त इहू जनम के, मोर दूनों जनम के अज्ञानता के अंधकार ल हर लेते प्रभु। इतना सुंदर शब्द बोले माता पार्वती। खैर, अभी तो सती प्रसंग चलत हे, ठीक हे। तो मैं ये कहत हंव, जेन रामचरित मानस के रचना करे हे भगवान शंकर ह, अउ उही एकर नाम ल धरे हे, हो गे? जब सबसे बड़े ज्ञाता हे, वो सबसे बड़े ज्ञानी हे, सबसे बड़े वक्ता हे, का कोसंडी काकर मुंह ले कथा सुने हे? शंकरे भगवान ल पहिली सुनाय हे। हो गे? तेहि शिव काग भुसुंडी दीन्हा, इही बालकांड के शुरू शुरू लिखाय हे। रचना करके, नाम धर के भगवान शंकर रामायण अपन हृदय में धरे रहिसे। समय मिलिस, काग भुसुंडी के हृदय में जब राम के भक्ति ल देखिस, राम के चरण में ओकर प्रेम ल देखिस, अउ कान में राम कथा सुने के ललक ल देखिस, अउ तब भगवान शंकर ओला कथा सुनाय। ये तो कौआ हे वो, नो हे? काग के भाग बड़े सजनी, हरि हाथों से ले गयो माखन रोटी। बहुत किस्मत वाले काग भुसुंडी हे, जेन भगवान राम के हाथ के दूध रोटी नंगा के ले गे, हे ना? अउ उही भगवान शंकर के मुखारबिंद ले कथा सुने। आज सुंदर कलाकार जब बैठ के गायन वादन प्रवचन करथे, पूरा पूरा इलाका में ओकर नाम होथे, गांव के मन ओकर तारीफ करथे, क्या गाथे, क्या बजाथे, क्या बोलथे यार, हे ना? फिर शंकर भगवान कतका सुंदर बोलत रहिसे, अइसे कहा समझेगा। वो दिव्य शैली ओकर, काबर खुद वो दिव्य हे, अउ दिव्य हे तेन दिव्य शैली के ही प्रयोग करही। ठीक हे, तो भगवान शंकर के हृदय में कथा के प्रति कतका लगाव हे, कतका झुकाव हे, कतका समर्पण भाव हे, जेन कैलाश पर्वत ले उतर के, ऊपर ले उतर के खाल्हे रह गे। कुंभज ऋषि के आश्रम माने दंडक वन में, जेने दंडक वन में मातेश्वरी सीता जी के हरण होइस। ठीक हे, त कथा जेन सुनथे न जलेश्वर, वो ऊपर डहर ले खाल्हे डहर आय लागथे। हो गे? अउ सुनाथे तेन ल खाल्हे डहर ले ऊपर डहर आय लागथे। हमन खाल्हे डहर रहेन न, ये तो ऊपर में आय। ये तुम्हारा आशीर्वाद हे, तुम्हार दुआ हे, ऊपर वाले के दया, ऊपर वाले के दया अउ नीचे वाले के दुआ। दू ठन जगह बढ़िया बताय हे रहे बर गा, दुनिया वालों के दिल में रहो अउ दुनिया वालों की दुआ में रहो। एकर ले सुंदर घर नहीं किसे। लखन श्री रामचंद्र की जय। तो शंकर भगवान वहां ऊपर उतर के खाल्हे में गिस। 4 दिन ले कथा होय हे, अउ 4 दिन ले कथा होय हे, मात्र भगवान शंकर भर सुने हे, माता सती नहीं सुने हे। सियान मन बोले कोनो जमाना में, सुनथे तेकर बनथे। हो गे? मैं बोले शब्द बोलथंव सियान मन के। अउ के पइत रामायण गा देना, झलफा मा नहीं मालूम। यदि के पइत गाहूं, वो नहीं मालूम। ओला राम जाने, ओकर काम जाने। सुनाना मोर काम अउ श्रवण करना आपके भी काम अउ ऊपर वाले काम। ठीक हे, काबर फल देने वाला वही हे। हो गे? तो सज्जनों, सुनथे तेकर बनथे, तो भगवान शंकर के बन गे, यहूं अब जात ले बन गे। हो गे? अउ कैलाश पर्वत में जो पहुंचने वाला हे, पहुंची के किस दिन भाई? हैं? हाँ। सती बसही कैलाश तब अधिक सोच मन माही। अउ शंकर भगवान गिस तहने समाधि लगा ली। 87,000 साल के समाधि हे। तो राम कथा ल सुनना चाहिए भाई, सुनथे तेकर बनथे। माता सती नहीं सुनिस, जेकर शुरुआत बिगड़ जथे, त ओकर पूरा यहूं हम जानथे, हरिया बिगड़थे, ओकर पूरा घरिया बिगड़थे। ठीक हे? राम ल देख के भ्रमित होइस, एक तो कथा नहीं सुनिस, राम ल देख के भ्रमित होइस, पति के कहना नहीं मानिस, राम के परीक्षा लिस, जैसे भी परीक्षा लिस, आके भगवान शंकर का झूठ बोलिस, झूठ बोलिस ना, ओकर बाद कैलाश में गिस। ठीक हे? तो सज्जनों, सुन, इही प्रसंग में गाथों गीत ले। सुनथे सुनाथे तेकर चारों धाम हो। सुनथे सुनाथे तेकर चारों धाम हो। एक झन के गर्रा म पाना उड़गे, पानी म ढेला घुरगे। गर्रा म पाना उड़गे, पानी म ढेला घुरगे। लोहा सुपारी उड़गे, रंधनी म बिजली उड़गे। लोहा सुपारी उड़गे, रंधनी म बिजली उड़गे। 22 दिन बरबतिया के फेर हो। 22 दिन बरबतिया के फेर हो। भोला संग होइस सुघर मेल हो। भोला संग होइस सुघर मेल हो। सती के मति हटागे, पति के कहना भुलागे। सती के मति हटागे, पति के कहना भुलागे। बरसों ले हे बैरागे, बने मोर भरसा भागे। बरसों ले हे बैरागे, बने मोर भरसा भागे। लेवत परीक्षा होगे फेल हो। लेवत परीक्षा होगे फेल हो। मायापति के फेल हो। मायापति के फेल हो। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। तो अभी तक के हम देखथन तो रामचरित मानस में जतका झन परीक्षा ले हे जलेश्वर राम के, हाँ। वो परीक्षा लेने वाले मन ह फेल होगे। फेल होगे। हनुमान जी घलो लेके रिहिस ना परीक्षा ले बर, हाँ। तो पांवे तरी गिरे हे। हाँ। हैं? माता सती घलो परीक्षा ले बर गिस, तो भगवान राम के पांवे परे हे। परशुराम महाराज घलो परीक्षा ले हे, राम रमापति करहु धनु लेहु, लेहु। और कैंचहु मोर मिटै संदेहु। देहु। होगे? हाँ। जब तक भगवान राम धनुष के प्रत्यंचल नहीं चढ़ाय रहिसे, तब तक तोला राम पर विश्वास नहीं रहिसे। नहीं रहिसे। एकर सेती वो परीक्षा लीस। हाँ। और जब परीक्षा में राम पास होगे, त धड़ाम से परशुराम ओकर पांव तरी गिर गे। गिर गे। मतलब ब्राह्मण हे, तपस्वी, हाँ। राम हे क्षत्रिय, क्षत्रिय। है ना? हाँ। तो उही में कहत रहें कि लेवत परीक्षा होगे फेल। होगे? हाँ। हमर परम स्नेही, परम प्रियवर, जिकर सम्मान में जितना भी बोले जाए कम हे, हमर श्री राम यादव जी, आपके तरफ ले 100 रुपया, और हमर छोटे भ्राता श्री पंचराम यादव जी, आपके तरफ ले 100 रुपया। एक बार सम्मान में ताली बजाव, लखन श्री रामचंद्र की जय, समस्त यादव परिवार की जय, मोर ओकर बंसी वाले की जय, और जय यादव, जय माधव। 100-100 रुपया हमर दोनों भाई मन के तरफ ले श्रद्धा सुमन समर्पित हे, है ना? ये ह भेंट हे। अगर अंदाज लगाथंव मैं ह, अब ये पुरस्कार के उमर नो हे, वो उमर ला हम पार कर डरे हन, ये ह भेंट हे, है ना? जब छोटे-छोटे लइका मन गाथे ना, तब ओमन ला पुरस्कार से पुरस्कृत किए जाथे, उनकर कला ला अउ ऊपर उभारे जाथे। हमन कतेक ऊपर उभर जाबो। लखन श्री रामचंद्र की जय। अब गंभीरता में आगे ना मना, होगे ना? सज्जनों, स्पष्ट भगवान शंकर बताइस राम के बारे में माता सती ला। मन मन भजावत रहिथे, लगे रहिथे ध्यान मा। कुंभज सुनाइस महिमा, सुघर जुबान मा। आज ले नइ जानिन कोनो, मुड़ी कोन पूछी ओ तो जगत के पति, संतन मन के अचल संपत्ति। ऋषि मुनि मन के सर्वस धन जोगी जती के ओ तो जगत के पति। पति के कहना माता सती ल विश्वास नहीं होइस, जबकि भगवान शंकर साक्षात विश्वास के स्वरूप हे। तो विश्वास के स्वरूप के ऊपर विश्वास नहीं होही। जब आँखी में देखत हस तभो विश्वास नहीं होवत हे, कान में सुनत हस तभो विश्वास नहीं होवत हे, ठीक हे? अब राम के बारे में बोले भगवान शंकर ह, तोला कान में सुने, अउ आँखी में जाके राम के परीक्षा लेके आँखी में देखे, देखे हे ना? हाँ, तो देखे तब विश्वास होय, अउ सुने त विश्वास नहीं होय। अउ विश्वास के स्वरूप भगवान शंकर जी, जो पति के कहना में विश्वास नहीं होय, तो रामचरित मानस में सब कथा लिखा हे, जब पति के कहना नहीं माने, यहाँ तो बहुत तकलीफ पाते हो। माता सती बहुत तकलीफ पाए। 87,000 साल ले भगवान शंकर समाधि में बैठ गए, बैठ गए। अपन इष्ट देवता राम के धुन में वो भी धुन हो गए। अब अपन दुख सुख ला काकर करा गोठियाही सती ह? ठीक, पति ह परमेश्वर हे, पति ह देवता हे, हर सुख दुख के जे वो साथी हे। जिंदगी के सफर में कदम से कदम मिलाते हुए अर्धांग पति और पत्नी दोनों दंपति साथ साथ चलथे। जीवन के हर सुख और दुख ल बराबर बराबर बांटते हुए चलथे। अपन दुख ल अर्धांगिनी करा पति देव बताथे और पति देवता के पास में अर्धांगिनी ह अपन दुख तकलीफ ल बताथे। ठीक है, तो भगवान शंकर समाधि लगा लीस, राम के धुन में विधुन हो गए। अब माता सती काला अपन दुख ल सुनावय? ये मैं सोचता हूँ, अंदाज लगाता हूँ कि 87,000 साल भगवान शंकर तो समाधि में बैठ गए और वही 87,000 साल है और वही जाना भी माता राम। वो कैसे ओतका दिन ला काट दिस होही का? हैं? तो मैं अपन शैली में बोलता हूँ, 87,000 साल ले माता सती ह पश्चाताप के अग्नि में जले हे। और मइके में गिस ना त योग अग्नि में जले हे, दू पइत जले हे। मइके में गिस त एक घंटा में जले। वो है छोटे, 87,000 साल तिल तिल, पल पल, क्षण क्षण, 24 घंटा जले हो। ये दुख बहुत ज्यादा है, ठीक है? अरे घुट घुट के जियत हे, तेकर ले तो सुखमय दिन मरी जाती थे आदमी। और घुट घुट के जियत रिहिस माता सीता, तब किहिस ना कि चिता करा, कि कोनो में लकड़ी ला के रख देते, चिता बना देते, और कोनो जगह आगी जोगी मांग के ले आते, मैं चिता में बैठ जाते, कहते आगी ढील देते। हो गए? आनि काठ रचि चिता बनाई, मातु अनल पुनि देहु लगाई। ठीक है, माने मैं 24 घंटा जलत हूँ, तेकर ले चिता के आगी में क्यों पे जल दूं? आज राम के परीक्षा लेबर गिस, परीक्षा लेके आइस तो भगवान शंकर करा स्पष्ट माता सती ह झूठ बोल दिस। कछु न परीक्षा लीन्हि गोसाई, कछु न परीक्षा लीन्हि गोसाई, कछु न परीक्षा लीन्हि गोसाई, कछु न परीक्षा लीन्हि गोसाई। कीन्ह प्रणाम तुम्हारे नाई, कीन्ह प्रणाम तुम्हारे नाई। प्रभु शिव शंकर के नंदी भक्तों, प्रभु शिव शंकर के नंदी भक्तों, शिव जी के चरणों में सर को झुकाए, शिव जी के चरणों में सर को झुकाए। करें अपने तन मन को गंगा समान, करें अपने तन मन को गंगा समान। जपे नाम शिव का भजन उनके गाए, जपे नाम शिव का भजन उनके गाए। चलो शिव शंकर के नंदी भक्तों, चलो शिव शंकर के नंदी भक्तों। ये संसार है झूठी माया का बंधन, शिवालय में मार्ग है मुक्ति का भक्तों। तो जब ये सती प्रसंग आथे तो तुंहर से हाथ जोड़ के निवेदन करे लागथे, माता राम हो, सुने करो दाई, अइसे। काबर सती कोनो साधारण महतारी नो, वो तीन लोक 14 भुवन के महतारी हे। तेन ह नहीं सुनिस कथा ला, हैं? अरे कोनो कोनो मेरा अच्छा लागथे गा, हैं? कोनो कोनो बेरा में कोनो गाना अच्छा लाग जाथे, तो कहूँ कोनो बेरा में कोनो ताल ह बढ़िया लागथे, अच्छा बजी ना, ओतका बजी, तो वहाँ मन ह, हैं? कोनो में टीका करते रहे तो कोई शब्द ह पहली बार सुने मिल जाथे। एक बात तो बिल्कुल तय है कि हर कलाकार में कहीं न कहीं विशेषता रहिथे गा, तब वो कलाकारी करथे। एकदम जीरो पॉइंट में ही कलाकारी नहीं करे और डायरेक्ट काश्तकारी कर दिया, कलाकारी नहीं करे, हैं? ये मैं खुद बहुत गुणा भाग करता हूँ जैसे मैं। वादन कमजोर रही तो ओकर गायन सजोर हो सकथे, गायन कमजोर रही तो वादन सजोर हो सकथे, दोनों कमजोर रही तो ओकर प्रवचन सजोर हो सकथे। ठीक है, लेकिन कोई न कोई पक्ष मजबूत रहिथे। अपने माई हाथ में, माई हाथ में फोर्स रहिथे, ये ह कमजोर रहिथे। जेन हाथ में ही जो जोर रहिथे, ये कमजोर रहिथे, होथे कि नहीं हो अपने शरीर में? तो चलो ठीक है, बायां अंग एकदम कमजोर है, आज दाहिना तो सजोर है, तो हवे कि नहीं? स्पष्ट है। तो कोनो न कोनो बेरा में, कोनो न कोनो बेरा में सुंदर लागही, बिल्कुल तय है। अच्छा, नयापारा से हमर जतका पधारे हमर भक्त जन मन, महानुभाव मन, हाँ, हमर जेठू भैया संगे संग, आप सबके सुंदर भाव में नमन करत हूँ, है ना? वो हमर जेठू भैया ने तो बहुत बहुत साधुवाद, धन्यवाद। अब एला अंदाज लगाओ, कहाँ नयापारा, कहाँ इहाँ दे, इहाँ तक वो सुने बर आए, सुने बर आए ना। अब कहने वाला मन कतको झन कहे कि आजकल रामायण कौन सुनथे, हैं? आजकल रामायण कौन सुनथे कि? अब 11 बज के 22 मिनट हो गए, 11 दूनी 22, तो सुनते तो हव तुमन, नहीं सुना था। तो जेकर हृदय में श्रद्धा रहिथे ना भाई, वो हजारों काम ला छोड़ के राम कथा ठोर में आ जाथे। अउ कथा सुनत सुनत, गायन वादन प्रवचन सुनत सुनत अपन हिस्सा के जिनिस ओहा ले लेथे। मैं कहीं भी रहिथंव, रामायण छोड़ के, रामायण इहाँ होवत रहिथे तेन गाँव में, चाहे रिश्तेदारी में रहंव, चाहे भोजनालय में रहंव, चाहे चाला में रहंव, बिल्कुल माइक का ध्यान लगे जाथे, का चलत हे, का प्रसंग चलत हे, ये ध्यान देथे। अउ कहीं कहीं, कहीं कहीं सूत्र मोला मिल जाथे। हो गए? काबर ये राम के दरबार है, भक्ति के स्थान है, अउ यही है अयोध्या धाम। तो अयोध्या धाम में आज तक कोनो खाली हाथ वापस नहीं गए, तो फिर झलपाए के बाद कोनो खाली हाथ कइसे वापस जाही? हैं? सुनाबे तभो मिलही अउ सुनबे तभो मिलही। ये वो जगह हे सियान, बहुत गर्व होथे। प्रेम से बोल श्री रामायण गंगा की जय। भगवान राम के माया हे, भगवान राम के ओकर प्रभाव ला जब देखिस आँखी माता सती ह, तो प्रभाव के दबाव में आगे, अउ दबाव में आके भगवान शंकर कने झूठ बोल दिस। जबकि माता सती अतको जानत हे, पति के बारे में पत्नी नहीं जाने, कौन जाने? पति के बारे में भगवान माता सती जानत हे कि सत्य बोलहूं तेनो जान लिही, झूठ बोलहूं तेनो जान लिही, काबर मोर पति देवता ह अंतर्यामी हे। जब सारी दुनिया के हृदय के बात जान सकथे, तो जीवन संगी के हृदय के बात घलो जान सकथे। भगवान राम के हृदय के बात तो माता सीता जाने हे, जाने नहीं जाने, डोंगा पार होय बात। पिया हिय की सिय जान निहारी, मनि मुंदरी मन मुदित उदारी। पिया के हिया के बात ला सिया जान जाही। जबकि राम एक भाखा नहीं बोले। सीता, तीनों झन ला नहका दिस भैया, केवट हा, कहीं हावय का तोर करा? लक्ष्मण कुछ धरे तो भाई, कहीं देते नहीं ना। एक शब्द नहीं बोले। भीतरे भीतर गुणा भाग करे भगवान राम, तेन बात माता सीता जान डरिस। काबर वो अंतर्यामिनी है। अउ भगवान शंकर अंतर्यामी, ठीक है। तो सती ये सब बात ला जानत हे, फिर करबे का? मुख्य कारण यही है कि राम के प्रभाव के दबाव में आके वो झूठ बोल दिस। तुम्हरे से दुरिहा पाँव पर के आ गया। तो शंकर भगवान गुणा भाग करिस, मैं ह राम ला जाने हंव, पहचाने हंव, तब ओला दिल से माने हंव अउ प्रणाम करे हंव। दिल से मानते हंव, ओला जाने हंव, पहचाने हंव, तब ओकर पाँव परे हंव। तो सती का देखे, का जाने हे, का पहचाने, तब पाँव परे हे? अतेक कन कहे हंव मैं जब राम के विषय में, तेन ला नहीं मानिस, तो अचानक से का देख डरिस, जेमा एकर हृदय ह बात ला मान लिस अउ प्रणाम करके आय। परीक्षा के बारे में तो नहीं बताइस, तुम्हरे से दुरिहा पाँव पर के आगे की, ये बात तो सत्य बोलिस। काबर का चौपाई लिखा है, बहुरी राम मायहि सिर नाई, है? हाँ, बहुरी राम मायहि सिर नावा। भगवान राम के ओकर माया प्रणाम करके माता सती ह भगवान शंकर करा आय। अब बर के छांव बैठे बैठे भगवान शंकर आंखी बंद करके देखिस, तब शंकर देखे धरी ध्याना। जब हमन ध्यान लगाथन त काय होथे? आंखी अपन मन के बंद हो जाथे, आंखी बंद करे नहीं लागे। कोनो मंदिर में जाना, जैसे मूर्ति के दर्शन करबे ना, हाँ, तो टप में आंखी अपन मन के मुंदा जाथे। ऐसे जय मातेश्वरी, जय हनुमान जी महाराज। उंकर में ओतका क्षमता हे, जेन हमर हाथ बिना कहे जोड़वा देथे मन, अउ मस्तक में झुकवा देथे। ठीक है, आंखी ला बंद। अउ ए आंखी तेन हे तो डेकोरेशन देखे के, दुनिया देखे के, सजावट देखे के, लेकिन आंखी बंद करबे ना, हाँ, तब वो भगवान के दर्शन करे के। अउ शंकर भगवान बर के छांव बैठे बैठे गा, रद्दा के बर छांव भी, कैलाश पर्वत के बर छांव नहीं। तब शंकर देखे धरी ध्याना, अउ सती जो कीन्ह चरित सब जाना। ओहो, सती ह देखत हे तो हमर कर झूठ बोलत हे, सत्य बात नहीं बतावत हे। हमर राम के परीक्षा लेके आए, का परीक्षा? तो सती ह मोर नारी हे, अउ सती ह मोर नारी हे, अउ जेकर रूप धारण करे हे, तेन दुनिया के महतारी हे। तो जब सीता जगत के महतारी हे, तो जगत के अंदर तो मोरो डेरा हे, अर्थात सीता मोरो महतारी हे। तो जब नारी होकर के एक बार महतारी के रूप धारण कर डरे हे, तब फिर दोबारा नारी के रूप में स्वीकार कइसे करूं? अगर सती ला नारी के रूप में स्वीकार करत हंव, तो मोर अतका दिन के व्रत हे, भक्ति हे, तपस्या हे, यम, नियम, संयम, परंपरा, नीति, सिद्धांत, एक झटका में चौपट हो जाही। कोनो जिनिस ला बनाए बर टाइम लागथे, लोग ला बिगाड़े में टाइम नहीं लगेगा। जेन ऊंचाई में आदमी पहुंचे रहिथे, ओकर व्यक्तित्व बहुत ऊपर उठे रहिथे। अगर चरित्र में अगर कहीं हल्का से धब्बा भी लगना होथे ना, है ना? हाँ, तो ओकर बर फिर ओतका टाइम नहीं लगे। एक सेकंड में आदमी के व्यक्तित्व ऊपर से, आसमान से नीचे धराधाम में आ जाथे, गिर जाथे ना, गिर जाथे। तो कोनो जिनिस ला बनाए बर टाइम लागथे, बिगाड़े बर टाइम नहीं लागे। तो मोर भक्ति काबर जाए? भक्ति के जगह में सती ह जाए, ऐसे कि भगवान शंकर ओकर त्याग कर दिस। देवता मन जयकारा लगा दिन, तो वो मन काबर हाका पार के जयकारा कर दिस, जय हो भोलेनाथ, जय हो भोलेनाथ। तोर असन संकल्प करने वाला दुनिया में कोनो नहीं है। तो बोला माता सती सुन डरिस। तो काय संकल्प कर डरे महाराज, काय संकल्प कर डरे, बताओ प्रभु, बताओ ना। अभी जगह लाइन ला देखो नीति ला। जब अपन सत्य बात नहीं बतावत हे, तो भगवान शंकर कइसे सत्य बात ला बताही? तैं मोर करा कपट करबे, दिलेश्वर, तो महूं तोर करा कपट करहूं। जब आदमी ह इंसान होके इंसान के कपट नहीं पसंद करे, संगी साथी यार दोस्त के कपट ला पसंद नहीं करे, तो भगवान कहाँ पसंद करही? अब जहां तक प्रसंग के हिसाब से देखबे, तो सती ला पूरा पूरा सत्य बात बोलना उचित रहिसे। अब आधा बीच के बात हे, रद्दा के बात हे ना, इही डहर के होवत हे ना, इही डहर के होवत हे, वो जगह शंकर भगवान ला नहीं बताना ही उचित हे। हो गे? सती ला बताना उचित रहिसे अउ शंकर भगवान ला नहीं बताना ही उचित हे। मैं तोर परित्याग कर देंव, ये जनम में तोर मोर भेंट नहीं होवय, अतका वो गठिया के धरिस भगवान शंकर। जो अब करौं सती सन प्रीति, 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 विनय भगति सत होई अनीति। विनय भगति सत होई अनीति। राम राम राम। मुरली बजाए मोहन मधुबन के गाँव में। रजधानी आए गोपी वृंदावन गाँव में। मेरी राधे। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। किरण कीर्ति पवन धाम सिंगारपुर से आपके तरफ ले 20 रुपया, नरेंद्र यादव जी मुरू वाले की तरफ ले 100 रुपया, बाबी साहू, उर्मी साहू आप दोनों की तरफ ले 50 रुपया, कान्हा और बादल साहू 50 रुपया और श्रीमती माता श्री बृहस्पति यादव की तरफ ले 20 रुपया और स्वर्गीय आत्मा देवलोकवासी स्वर्गीय पिता श्री बुधराम साहू जी और स्वर्गीय जन्मदात्री माता देवलोक निवासिनी श्रीमती चंद्रकली साहू जी के स्मृति में हमर छोटे भ्राता श्री दिलेश्वर साहू जी की तरफ ले 100 रुपया सप्रेम भेंट समर्पित। सबके सम्मान में ताली की गड़गड़ाहट सुनाई देना चाहिए। लखन श्री रामचंद्र की जय, समस्त भक्तजनों की जय, स्वर्गीय आत्माओं की जय। समय के इतना कीमत करे भगवान शंकर ह, वो समय के हिसाब से ही कदम उठाथे, बूता करथे। अउ कलाकार मन के, मंडली वाले मन के बारे में घलो मैं ह बचपन से ये सब ल सुने हंव जय सर। अउ समय आथे त बोलथंव, अउ समय आथे तभे बोलथंव वो शब्द के। हाँ, ठीक है, वो शब्द के भी कीमत है, अउ जेन बोलत हे तो बोलने वाला के घलो कीमत, ठीक है। बिल्कुल टप्पा टप्पा बताथे भाई, एकदम डगडग ले आंखी में दिखा देथे हो, ऐसे नहीं कहते। समय समय को देख के जो जन गावे राग, समय समय को देख के जो जन गावे राग, मान बढ़ाई वा मिले उपजे अति अनुराग। सियावर रामचंद्र की जय। जब समय की कीमत करे भगवान शंकर, ओकरे सेती ह भगवान शंकर के तीनों लोक 14 भुवन में ओकर कीमत होथे, हैं? सीधी सी बात है, जब समय कीमती है तो कीमती जिनिस की जेन कीमत करही तो दुनिया तो ओकरो कीमत करही। जब हम ककरो कीमत नहीं करबो तो फिर हमर कीमत कहाँ हो? होगे? जब तैं मोर सम्मान करथस तो मैं तोर सम्मान करथंव। सीधी सी बात है। माता सती पूछिस, का संकल्प कर डरे महाराज, काय संकल्प ले डरे, बताओ ना, बताओ ना। नहीं, ले चल, ऐसे कह दी। अच्छा, अब सत्यासी यही जगह लिखा है, यद्यपि जग दारुण दुख नाना, अउ सबते कठिन जाति अउ माना। एकर सेती कई जगह बड़े-बड़े मंच में बोले जाथे, से उद्घोषक मन से बोले जाथे, कृपया संतों से, भक्तों से, हमारे कलाकारों से निवेदन है, कृपया किसी व्यक्ति विशेष और जाति विशेष के बारे में टीका टिप्पणी ना करें। ये बड़े बड़े मंच में सुनता हूँ मैं, है ना? तो एक आए छोटे मंच है। अब श्री राम भैया मन बोल रहे हो, बोल रहे हो, नहीं बोले तो हम बोल रहे हो, बोल रहे हैं। किसी व्यक्ति विशेष के बारे में, किसी जाति विशेष के बारे में टीका टिप्पणी ना करें। हो गए? बहुत तकलीफ म रिहिस माता सती हे, व्यथा में व्यथित रिहिस हे। अच्छा, अउ 87,000 साल ले जे ओकर ध्यान जब टूटिस, भगवान शंकर जब उठिस ध्यान ले, तो ओकर मुखारबिंद ले राम नाम निकले हे। अउ जहाँ तक राम नाम के बात का सोचथों मैं, तो हमन तो सूत के उठे थे, ततके बेले नाम लेवे शुरू होथे गा। ओमे नहाए खोरे वाले बात नहीं, कहाँ रहिथे? नहा खोर के नाम लेहूँ। कतको झन हे, जेन बगैर ब्रश के चाय, बगैर ब्रश करे चाय नहीं पिए। है तो ना? दुनिया में हजारों हे, जेन नहाए बिना, बगैर नहाए चाय नहीं पिए, एक गिलास पानी नहीं पिए। हो गए? तो हमन तो सूत के उठे रहिथन, ततके बेले पूजा पाठ शुरू हो जाए रहिथे ना। सूत के उठे सियान मन के बोले, "हे राम, हे भगवान," हो गए। अउ अभी ओकर पाँव भुइयां में अभी नहीं मारे, वो जागे भर हे। ठीक है, भगवान के नाम ले जाथे, हनुमान जी के नाम ले जाथे, धरती माता घलो पाँव पर जाथे, वो नहाए से नहीं हो। एकर बाद तरिया में जाथे, तो फिर जल देती माता पाँव परथे, नहाए से नहीं। आधा पूजा इसने हो जाए। हाँ, ऐसे ये सोचे बात करने का, ये तो पूजा में नहाए खोरे काम नहीं है। हाँ, ते कतको बेर नाम ला लेवत रहा। अउ तब जहाँ तक तुलसीदास जी लिखे भाई, कलयुग में नामे आधार हे, कलयुग केवल नामे आधारा। ठीक है। अउ जेन ह तकलीफ में हे तो तकलीफ में हे, तेन कहाँ नहात हे? सर्दी ठंडी से आदमी दो दिन नहाबे नहीं करे। इधर क्या रहा? हैं? नहा ले नहीं, नहीं भैया, हाथ गोड़ धो, मुंह कान धो के दे। एकदम का कहते, सर्दी पकड़ ली ना, नाक कान बंधाए से लगत हे, बोले, कोई बात नहीं, हाथ गोड़ धो। अरे, पांचे फुट में आदमी नहा जाथे गा, हैं? करता होते ना, देखे भैया, महाराज एक लोटा पानी पी के नहा जाथे पूरा घर भर के। देखो, एक लोटा पानी मुंह नहीं धोवा। पानी सिराज नहीं रहे। और वो कहाँ सिराए थे? हो गया ना? ये देखा, मानो तो मैं गंगा माऊं, न मानो तो बहता पानी। पानी। तो शंकर भगवान के मुखारबिंद में राम नाम निकले। राम नाम शिव सुमिरन लागे, जाने ओ सती जगत राम नाम शिव सुमिरन लागे, जाने ओ सती जगतपति जाने। श्याम पिया रे। जब राम नाम ला सुनिस न भगवान शंकर के मुखारबिंद ले, त माता सती जान डरिस कि जाने सती जगतपति जागे। बता, समाधि ले उठते साथ भगवान शंकर के मुंह ले राम नाम निकले हे। और विभीषण प्रसंग में, सुंदरकांड में भी पढ़े मिलथे, सुने मिलथे। विभीषण जब सुत के उठिस, त उहू उठते साथ राम नाम ले, राम नाम ते सुमरन कीन्हा। अउ इही नाम ले तो सुने, तब हनुमान जी विश्वास होगे, भगवान के भक्त हे। अउ भक्त हे, तेने राम के नाम ला ले सकथे अउ दूसरों के मुंह ले राम नाम ला सुन सकथे। तो एक भक्त राम नाम उच्चारण करे हे, तो हनुमान जी से भक्त हो नाम ला सुने। ठीक है, जहां तक पापी के बात हे, तो इही रामायण में लिखाय हे भाई, पापी हे दूसरों के मुंह ले भजन सुनना पसंद। ये राम बोले, भगवान राम बोले, पापवंत कर सहज सुभाऊ। सुग्रीव, पापी मन के सहज सुभाव हे का? एक तो मोर नाम ला लेबे नहीं करे ओमन। ठीक है, हाँ, एक तो मोर नाम ला लेबे नहीं करे, अउ कोनो कोनो मोर नाम ला लेबो करत रहिथे, तो वहां जाके स्टे लगा देथे। हो गए? भजन मोर केहि भावो न काहू काहू, कहूं नहीं भावे मोर भजन कीर्तन वाला। 10-10 ठन मुंह रहिसे रावण के, 10-10 ठन मुंह में से का ठन ले लेतिस राम जी के, नहीं लेगा। हाँ, तब फिर अंगद हनुमान जान दे लंका कितना, एक दसों ठन मुंह में, एको ठन मुंह में राम नाम उच्चारण नहीं होवे, हैं? एक जीभ में बफाड़ा फूट गे का, जीभ में कांटा उठ गे का, एक टोटा छोड़ा गे का। अउ अतका कल्याणकारी बात ला बोलत हन, तेन बात हे ला नहीं सुहावत हे। त अच्छा अच्छा जिनिस खाए पी के मुंह में कब नहीं सुहावे? जब कांटा उठ जाथे तब नहीं सुहावे, अउ जब टोटा छोड़ा जाथे तब नहीं सुहावे। रसगुल्ला देथे ना भी नहीं सुहावे। ठीक है, तो 10-10 ठन मुंह तो अंगदो जान देथे, ज्यादा बीमार हे। हाँ, ज्यादा बीमार हे, जब सियाने बीमार हे, तो लंका में हे, तेनो मन बीमार हे। ओकरे से तो सुसेन में देखो जाना नहीं फूके फाके। कतेक ला फूकी बपुरा का? फूका फूका तो अपने फूका नहीं। एक झन लइका, हैं? नहीं सुनता का एक झन लइका गांव भर तो नहीं किथे। हैं? वो बाजार के बात हे वो। बाजार तो एक जगह कुल हे। बाजार में मनखे, यहाँ तो मारे चुका है, बता दो। ये बात है ना? लखन जी रामचंद्र की जय। हो गए? तो सज्जनों, आज राम नाम उच्चारण ल सुनिस न तो माता सती कीन, भगवान शंकर के प्रणाम करे हे। जाई शंभु पद बंदन कीन्हा। शरीर के नेती बैठत रहिसे सती हे, अउ शंकर भगवान बाम भाग में बैठारत रहिसे, है ना? मनु शतरूपा प्रसंग में लिखाय हे, जब राम सीता प्रगट होय, तो सीता कति डहर खड़े रहिसे राम के? बाम भाग में। बाम भाग शोभति अनुकूला, आदि शक्ति छवि निधि जग मूला। अगर राम के अंश से ब्रह्मा विष्णु महेश की उत्पत्ति होथे, तो जगत माता सीता के अंश से ब्रह्मानी, रुद्राणी अउ लक्ष्मी की उत्पत्ति होथे। इही में दो चौपाई लिखाय हे। जासु अंश उपजहि गुण खानी, अगनित लक्ष्मी उमा ब्रह्मानी। ठीक? काली एक झन लइका, मैं पेपर पढ़त दुकान में रहा, पेपर पढ़त बैठे रहे, तो एक झन लइका दूसरा ला बतावत हे, अरे काली जुआर में फलाना पूछ परे बा, शंकर भगवान के दादा कोन हरे से पूछ परे। तो ठीक कोन नहीं करी तो। ठीक है? तो ओकर मतलब नहीं सुनते, पेपर पढ़त पढ़त। ओकर पूछा दूसरा। माने शंकर भगवान के ददा कोन हरे वो, अइसे पूछ परे का, काहीं नहीं बोलिस कोई, मैं राम हरे रे, अइसे कहे मोला। तहाँ कोन नहीं बोलिस मोर करा। शंकर भगवान के ददा राम हरे, अइसे कहे मैं। भाई, उत्पत्ति काकर से होथे? तीनों देवता के राम से होगे। तो राम से उत्पत्ति होथे, तो मुख्य पिताश्री कोन हे? तीनों देवता के रामे छता। राम नाम के बल में हमन ला दुनिया जानथे, राम नाम के पाछू में विष्णु, ब्रह्मा, शंकर भगवान बहुत दुनिया जानथे। नाम प्रसाद शंभु अविनाशी, जास नाम बल शंकर काशी, देत सबही सम गति अविनाशी। तो जेकर से जेन ह जन्म लेथे, तो वो भी ह जन्मदाता हे, हे तो ना? रामचरित मानस के हिसाब से, ठीक हे? रोमन उसने नहीं कहेगा। अच्छा, भगवान राम ह मनुष्य रूप में आथे, तो ओला पिता मानथे, हे ना? अउ जब अखिल भुवनपति के गद्दी में बैठे राम ह, तो भगवान शंकर के पिता मानथे। मानथे कि नहीं मानथे? अब बड़े के आदेश से तो छोटे मन मानथे। पार्वती कर बिहाव कब करे भोलेनाथ ह? राम जाके आदेश दे, तपस्या करत हे माता राम, तैं तोर गोदिया पीतल सकेल। हैं? जागो जागो जगतनाथ जटाधारी, देवता जम्मो जुरमिल करे पुकारी जी। जागो जागो जगतनाथ जटाधारी, दुल्हा बने के करो तैयारी जी। हो गया? माया के मया हे तुहरो ले बढ़ के। माने भगवान शंकर करा जाके आदेश दे हे भगवान राम ह, तब वो बिहाव करे बर खंदे। बड़े ह छोटे ला आदेश देथे अउ छोटे ह बड़े के आदेश ला शिरोधार्य करके काम ला पूरा करथे। ठीक हे? तो वाम भाग में ही अर्धांगिनी के स्थान हे। वाम भाग में रहिथे अर्धांगिनी हे। शरीर निर्माता सती भगवान शंकर के डेरी बाजू बइठत रहिसे। अउ आज कति डहर बइठारी तोला, तो सन्मुख शंकर आसन दीन्हा। वो चौपाई पढ़ के मोला महसूस होथे कि शंकर भगवान इशारा इशारा में स्पष्ट कर दिस कि अब एती तोर बइठे के जगह नहीं हे। एती हे चमचम ढाक गे, खांची लग गे। हाँ, जालीदार घेरा लग गे। अउ घेरा मैं नहीं लगाया, तैं खुद लगाया, हे ना? अपने पाँव अपने खुद हाथ में टंगिया मारे हे। आ बैल मुझे मार वाली बात हे। हो गए? तो अब ये डहर तोर बइठे के जगह नहीं हे, अब आगू डहर बइठ। तो आगू डहर बइठारे हे। अउ व्यथा ला दूर करे बर भगवान शंकर ह कथा कहे। ठीक? अउ ये वो कथा हे कि हकीकत में जेन मनुष्य के जीव के व्यथा ला दूर कर देथे। दुखिया तो सारी दुनिया ह दुखिया हे, गया दुखिया संसार। लेकिन कम से कम कथा सुनत हन तब के जगह व्यथा ह नहीं व्यापे ना, बिल्कुल तय नहीं व्यापे। हैं? अब अगर जेन ज्यादा व्यापथे, हाँ, तो ये मेर आबो नहीं करे। अगर आ जाथे, हाँ, तो व्यथा वाला जनाबो नहीं करे। ठीक? बताओ कि 2 बज के 50 मिनट में घर से निकले हम गाड़ी में, वहां गए हैं, 1.5 घंटा वहां बैठे रहे और 75 किलोमीटर सफर करके डायरेक्ट यहाँ हैं, तब एक गिलास पानी हम जुड़ा आप पिए हैं, बीच में कोई जगह गाड़ी खड़ा नहीं हो। माने ओ मन ला ज्यादा हलकानी परेशानी झन होवय, ठीक हे। ओती कतको बार बैठो मंच में, वो अलग बात हे, जल्दी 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 पहुंच जाबो तो वो मन कुछ ना कुछ कहीं कहीं अपन ओती सिस्टम ला बनाए ना आपसे, ठीक हे। अउ आगे बिल्कुल 9 बज के 5 मिनट में यहाँ आ गए। तो सज्जनों, माता सती अब ओतका बेर के निकले हैं, पानी कानी पिए बढ़िया दे, आके बैठे होंगे। तो जतका दुख तकलीफ रहिसे, तेन ओती रहिसे, इहाँ एक बार दुख तकलीफ नहीं हे, बिल्कुल नहीं हे। जहाँ राम हे, तिहाँ आराम हे। हो गए? अब ये जगह एक ठन ये लिखा हे, दूध अउ पानी में जब प्रेम रहिथे, जलेश्वर, दूध अउ पानी में जब प्रेम रहिथे ना, तो एक बन जथे, दू मिलके एक बन जथे। दूध ह पानी ला अपन आप में शामिल कर लेथे, भाई मैं हवं, मोर राहत के चिंता मत कर, हे ना? मोर राहत के चिंता झन कर, जतके भाव मैं मेटाहूं, ओतके भाव तो खत्म हो। ठीक हे। अब दूध में पानी मिले रथे, दुनिया जानथे, लेकिन कतका कन मिले तेला नहीं जाने का। मिले दूध में पानी, ये जानथे, लेकिन कतका कन मिले, ओला नहीं जाने। तो कितना सुंदर बात है भाई, दू ठन जिनिस सब मिल के एक बन जाथे। अब ओला पानी नहीं कहे, है ना? और दूधे च किथे। अउ दूध ह जतके भाव में जाथे, ओकर संगे संग म भैंसा कोठा म कोकड़ा बरोबर पानी घलो 25 रुपए किलो में बेचा जाथे। ये प्रेम है। लेकिन जब वो उही प्रेम में जब हल्का से खटाई पड़ जाथे, तो दोनों अलग अलग हो जाथे, दूध के दूध, पानी के पानी। माता सती जेन झूठ बोलिस भगवान शंकर करा, है ना, उही ह खटाई के काम करे, जामन के काम करे। तो भोलेनाथ अलग हो गए और माता सती अलग हो गई। और फटे दूध ल तें लाख उपाय कर ले, एक नहीं होएगा। एक बार भी नहीं करे, सीधा वो ठंडा करे जाथे। चाहे अगर फट गए तो लाख उपाय कर ले, कोई दिक्कत। कई जगह वो घर भी पीछे कर भी चाय लागथे। चाय फट गए, कोनो काम के आता है। तो लान तो जी, का हो गया, फट गए, मीठ तो होबे करी। ठीक है? तो चाय पत्ती पैसा म आहे, शक्कर घलो ह पैसा म आहे, अउ पानी ह तो कोनो में ले आहे, अउ तहूँ प्यार से बनाए, अउ प्यार से बनाए तो वैसे हो गया, लाओ पीबो, मीठ तो रह देबे करे, कहाँ नहीं होगा। लगन श्री रामचंद्र की जय। और ऐसे सब निपटाए थे। अउ प्रेम में तो आदमी जहर भी खाए बर। हाँ, माखुर गंडा दे दे के गगत हो मारो का। हाँ, तो ईश्वर तो बोलथे, "अरे, माखुर किधर रे?" ये जहर दे देनो का तो। हैं? तमाकू क्या बात करते हो, प्यार से खिलाओगे तो जहर भी खा लेना। प्रेम में वो ताकत है भाई, ठीक है? तो दूध अलग हो जाथे, पानी अलग हो जाथे। अउ प्रेम दूध अउ पानी प्रेम कितना रहिथे? अब वो चुरोथन दूध ला, नहीं चुरोथन का, चूल्हा पटक के, छेना लकड़ी के आगी ज्यादा हो जाथे, तो वो एकदम व्याकुल हो जाथे दूध ह। व्याकुल हो जाथे ना, तो उफनाथे, तो उफनाथे तब तक आदमी का करथे, फिर पानी से खोज के, कभी नाम कहाँ गए, कभी नाम कहाँ गए, पानी से छींच के जब उफनावत हे ना, दब जाथे ना, हाँ, ओमा नहीं छींचबे, आज औरत में आके छींचबे, तो काला छींचबे, पानी से छींचबे, माने मितान ह गरम हो गए हे, अउ मितान ह खोलत हे, ओकर जी ह, तो ओतका बेर ओकर मिताने चला उठेगा। हाँ, जब तैं मोला अपन संगत लगा ले मितान, त मोर तो संगत नहीं छोड़। विषम परिस्थिति पहुँच साथ हूँ, पानी की पीछेगा, लखन श्री रामचंद्र की जय। ये विधि जगह लिखा है, ये सोरठा है, ठीक। अब देवता मन विमान में सवार होके वहां राजा से महिमा है, राजा दक्ष घर जात हे। वो गाना बजना हुआ तो ही विमान में। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को पहुंचा उसका बेड़ा पार हुआ। अंतकाल को पहुंचा उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में उसके धरो। शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ। अंतकाल को पहुंचा करके उसका बेड़ा पार हुआ। अंतकाल को पहुंचा करके उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में उसके धरो। हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो। हर हर महादेव शिव शंभो। ये मेर गाड़ी मोटर भरा भरा चलत रही, यहू डहर ले, यहू डहर ले, यहू डहर ले। जैसे चौक में रामायण के मंडप बनाबे, ओकर कते कोन सुनही, वो कोन सुनाही? आबे नहीं करे। नहीं आनंद आवे, नहीं आनंद राम आवे। ठीक है? अउ देखइया मन घलो कही, ये मन ला का होगे, समिति वाले मन ला कइसे जगह में रामायण करत हे, हैं? माने अवइया जे मन घलो डिस्टर्ब, अउ ऊपर से गवइया बजइया घलो डिस्टर्ब। जे बर गाड़ी के आवाज आही, ते बर सुनने वाला नजर हे, उही डहर हे। अभी दिल काय प्रस्तुत होवत हे, तेकर तेन हाथ उठा ले, गंवा ले। हो गए? तो इतना सुंदर ऐसे मंच बनाए थे और इसमें बनना चाहिए। हो गए? तो देवता मन गावत बजावत आकाश मार्ग से जात रहे ना, तो यदि भगवान शंकर कथा कहत हे, माता सती के आधा ध्यान हे कथा में, आधा ध्यान हे आकाश में। ना यहू डहर सिद्ध परत होता, ना वो डहर सिद्ध परत हे। तो पूछ परिस तहाँ ले कि देवता मन कहाँ जाथे महाराज, देवता मन कहाँ जाथे? तो बताइस भगवान शंकर, तो मइके में जग होवत हे। अउ मइके के बात ला सुनथे तब सब झन जानत हव, हैं? जिज्ञासा बढ़ गे माता सती के, महूँ जातेंव प्रभु, महूँ जातेंव। तो नेवता तो नहीं मिले, कइसे जाबो? बिना आदर के पहुना, बिना आदर के आए, हमर छत्तीसगढ़िया सियान मन हाना जोरे। टेड़गा मुंह करके भोजन परोसे, कुकुर बरोबर खाए। मैं नहीं जाऊं, मैं बड़े दामाद होते हैं, ओकर बड़ी बेटी है, सो जाने, ओकर काम जाने। नहीं, मैं जातेंव प्रभु, जातेंव, मुसाटा मार दे दिमाग का। अब जेन होना हे, तेन होही, होनी तो होके रहे, अनहोनी ना होए। माने अतका बरजे के बाद भी माता सती ह अकेली करके मइके रेंगी दिस। तो वो खींचत हे ओला। जेन वहाँ घटना होना हे, तेन ह खींचत हे। आज भी कोनो जगह कहीं हो जाथे, सियान मन बोलथे, "हो लइका मन ला हमन इही मेर के बरजे तो मत जाओ बाबू, अतेक रात के मत जाओ," कहे, लेकिन हमर बात ला नहीं माने। तो दूसरे सियान काय कहिथे, "वो होय बर रहिस ना।" हाँ, खींचत रहिस, नहीं कहिथे। आज साधारण चलती दारू गोठ हो। 2 बज गे रिहिस रात ह, 2 घंटा तो रह जाती, 3 अउ 4 के बजे के नाले, नहीं, वो देख, कोटे बेटा बड़ा नहीं दी कुछ। तो होएच बरे, होनी तो होके रहे। तो माता सती के मन ह खिंचात रिहिस, उठाता मार के रात भर मन ओकर रमबे नहीं करे। कथा कहथे भगवान शंकर तो उधर ओकर ध्यान नहीं जाथे, है ना? तो निमंत्रण नहीं मिले सती, कइसे जाबो? हाँ, तैं ह बेटी हे भैया, तैं भले जा सकथस, लेकिन जहां तक मैं अंदाज लगाता हूँ, तोहू नहीं जाना चाहिए, है ना? ठीक है, मैं दामाद हूँ, तो मोर अउ तोर पिताश्री मा मन मुटाव हे, कहीं बात ला लेके झगड़ा चलत हे। अरे तोर बर तो कम से कम व्यक्तिगत रूप से निमंत्रण भेज सकत रहिस। दमाद ला कहीं कहूँ, बेटी बर घर के ले आवा, कुछ भी कह दीजिएगा। तो तैं जा सकथस, काबर? तो बेटी ला दाई ददा के घर में बिना बुलाए जाना चाहिए। तो दाई ददा घर बिना बुलाए जाना चाहिए, ऐश्वर्या हाँ करके ठीक है भाई। लेकिन कोन दाई ददा घर बिना बुलाए जाना चाहिए? जहाँ दोनों पक्ष संबंध मधुर है। ससुरे अउ मइके दोनों जगह संबंध मधुर है, तेन जगह में मइके में। हाँ, ससुरे दमांद में कहूँ 36 के आंकड़ा है, हाँ, तो सात जुग में नहीं जाना चाहिए बेटी घलो ला। काबर, वो तो पराई हो गए। ये दिन बेटी विदा कर देथे, दिन में हम पिता के अंतरात्मा से ओकर बर दुआ निकलथे। बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझको सुखी संसार मिले। मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले। ठीक है, त मधुर संबंध है ना दोनों पक्ष के, तेन घर में जाना चाहिए गा, नहीं तो बेटी पराई माने गे, है ना? और पर घर के धन माने गे। ये सब बात ले स्पष्ट भगवान शंकर विस्तार से बताए, लेकिन करवे का नहीं प्रभु, जाहूं, जाहूं, जाहूं। शंकर भगवान के भाव देख, चार झन मुख्य मुख्य गण ला ओकर साथ में भेजे। जतका अपन फर्ज निभाना है, ओतका भगवान शंकर अपन फर्ज निभाए, और माता सती निभाए, धनी निभाए, तो माते राम जाने, है ना? और काबर हमर से गलती होथे, तेलो हमन जानथन, लेकिन उन्हें स्वीकार है। ए बिगाड़ी समझ नहीं। ये नहीं बिगाड़ी, तो बिगाड़ी। मैं बने बजावत रहे। ये मत बिगाड़ी। है ना? नहीं गा। सबसे गलती होथे, गलती होथे, तेन ला इंसान कहिथे। तो जेकर से कभू गलती होबे नहीं करे, तेन ला भगवान कहिथे। भगवान कहिथे, है ना? गलती पर गलती करथे, गलती ला अपन स्वीकार नहीं करे, ओला पाकिस्तान कहिथे। ओकर हर गलती माफ कर देथे, तेला हिंदुस्तान कहिथे। लखन श्री रामचंद्र की जय। ऐसे, जानो, कलाकार ला खुद अपन गलती स्वीकार करना चाहिए और गलती सुधारे के प्रयास करना चाहिए। कुल फायदा, टोटल फायदा वो कलाकार के होही। ओकर इलाका में, गांव में ओकर नाम होही, है ना? अब मोर तरी चौपाई कहूँ टूटी बोला जाथे ना, तो वो फिर रिपीट कर सुने। और मोला पता चल जाथे, नहीं, आने पता रहे हैं। दूसरी पढ़ ले, दूसरी बोलो बिगड़ के, तीसरी पढ़ ले, वहाँ जगह लिखाए थोड़े, तो चौपाई एक बार बोलना है। के पइते चौपाई, के पइते रामायण होवत होगे झलफा में, नवधा रामायण का, हैं? और के ठन कलाकार कतका मंडली आगे। और बात ते जेने पे तोहर पढ़ के उठे रहिथे, तो बैठने वाला मंडली फिर उठने शुरू करथे। कभी कभी कथा प्रसंग आगे निकल जाथे थे, तो गवैया यहाँ हाथी लेथे। होथे तो नहीं हो? एक ठन काम पते नहीं बोला, रात भर हो गया, केवाट के केवाट चले नहीं आवे। भगवान अभी पार होए चले गए, समय के हैं, और दिन मान तो बैठा था मैं 2 बजे, दिने मान ना काबूगा, माने रात भर चले इसे काहे केवाट भर सका, रात भर चले, मैं वो कहूँ आदमी ला, रात काल किसी होना ही नहीं, रात काल की होगा। नहीं चलावे के का। ये माँ मैं भी डरूं, देख, ये वाले ऊपर कर दे, हाथ के बात। तो पूरा ना काय बारे में उठे मैं। दोबारा चक्र के बात है। लखन श्री रामचंद्र की जय। सुखनंदन नेटी, प्रमीला नेटी, चंद्रकला नेटी, पंकज नेटी, पावन धाम खपरी से समस्त नेटी परिवार की तरफ से 50 रुपए सप्रेम भेंट समर्पित। लखन श्री रामचंद्र की जय। समस्त नेटी परिवार की जय। श्रद्धा भक्ति की जय। और प्रेम से बोल यज्ञ भगवान की जय। चार झन मुख्य गण मन ला भेजे, तो संकेत काय करत हे? महतारी मन, बहिनी मन, बेटी मन सुरक्षा में रखे के, और एक अकेली कोनो डहर भेजे के नो हे, ये हमर कर्तव्य हे। तहु मन जतका बइठे बहिनी बेटी मन ह, महतारी मन ह, त तहु मन कोनो डहर एक अकेली आए जाए के नो हे। कोई भी अप्रिय घटना घट सकथे, शास्त्र में लिखा हे, ठीक हे। सती माता अकेला तो गइस राम के परीक्षा ले, हो तो गए होते तमाशा, नहीं हो गए तमाशा। अब से जब मइके भेजना हो तो भगवान शंकर कितना सुंदर निर्वहन करे हे, दिए मुख्य गण संग तब, हैं, विदा कीन्ह त्रिपुरारी। हो गए? अउ मइके में जाके फिर सती माता शरीर में आगी लगा हे। लेकिन एक काम मोला बहुत अच्छा लगथे ओकर, भगवान से निवेदन करे, राम से निवेदन करे, मांगो उसी से जो दे दे खुशी से। ठीक, राम से जेकर जे राम करा स्वयं भगवान शंकर घलो मांगथे, तेकरे करा अपनो मांगे, राम, मोला शंकर भगवान के चरण कमल के अनुरागी बनाबे। अइसे कहे, पत्नी बनाबे ओतना नहीं कहे, पति के रूप में पावा अइसना नहीं कहे। ओला हमन टीकाकार मन कहिथन अपन ढंग से अनुरागी बनाबे। ओके, जन्म जन्म शिव पद अनुरागा। और अंतिम समय में जेन हा भगवान से निवेदन करथे, तो भगवान ओकर निवेदन ला बिल्कुल स्वीकार करथे। ठीक, अउ ओकरे सेती माता सती ला भगवान राम ने राजा हिमांचल रानी मैना घर जन्म दे। अउ सती के रूप में रहि के शरीर के बलिदान करे हे, अउ पार्वती के रूप में रहि के, पार्वती के रूप में जन्म लेके शंकर भगवान के चरण कमल के ध्यान करे। माने इहू जन्म में कहीं न कहीं करे हे, अउ पार्वती के रूप में घलो कहीं न कहीं करे हे। ठीक है, अगर सती के रूप में कुछ बुता करे हे, कुछ करे हे, तो पार्वती के रूप में बहुत कुछ करे हे। हो गे? चौपाई लिखाय हे, 3000 साल जो सूखा पत्तल खाय, तीन सहस संवत सोई खाई, बेल पात मही परे, परेउ सुखाई। बेल पत्ता जेन चघाय चघाय रहय, अउ चघाय रहय तेला दूसरे दिन तिरियाय रहय, तेने में सुखाय रहय, तेने में भी खाय रहय। पत्ता घलो कोइला हो गिस हे, अउ खवैया घलो कोइला हो गिस हे। हैं? हम संसद में दुबरावत हन, इकर मारे हम कोइला पर गए थे। इतना सालिन सालिन बोलथे मन का मात्रा में, वहां पर हम सब, ना? हम इतने मारे मारे के ना, हम फिर बाद रात में कोइला पड़ा था, कोइला हुआ था। हाँ, तो ये कहा कि जोरा भाई कोइला कर लेते रहे। देख, और कोइला होता। हमर भाजी खाए नहीं मिले जलेश्वर। काबर मैना मन हा तरसथन भाजी बर, त भाजी में कैसे खवाबो, वो घर वाले सोच। मल्हार में गए ना रामायण में, तब वहां सुने, जब से रामायण होवत हे, तब से एक टाइम यहाँ भाजी बनथे की। और मल्हार में विघ्नेश्वरी देवी के गांव में, है ना, भाजी खोजथन तो भाजी मिले नहीं, तो ओकरे से तो नहीं मिले, भाजी कैसे लेबो? हो गया। बाकी तो जे भोजन बने ते तो भोजन बनथे अक्सर। अउ दूसरी बात, अम्मट सम्मट घलो नहीं मिले, कढ़ी उढ़ी, वो नहीं मिले। भंडारा कहाँ कढ़ी उढ़ी पावे? मिलबे नहीं करेगा। जेला खोजबे तेला नहीं। लखन श्री रामचंद्र की जय। तो ऐसे करके सज्जनों, माता पार्वती सुंदर 27,000 साल तपस्या करिन भगवान शंकर बर। ऐसे मन सब जोड़ जोड़ा के देखे हों मैं, चौपाई मन पढ़ के, गुणा भाग करके, तो 27,000 साल होथे, हैं? 27,000 साल। तो ओला मैं अपन ढंग से बोलता हूँ, सती के रूप में शरीर के बलिदान करे हे, है ना? और पार्वती के रूप में शंकर भगवान के चरण कमल के ध्यान करे। हो गए? अच्छा, अभी तो अब मैं नेवता तो झोंके चले, श्री राम नेवता दे से पूरा। अब एक हमार श्री राम जी ने फिर सुरतावत हे, तो काकर नाम से घूमत हन? श्री राम के नाम से घूमत हन। हैं? अब आवे भी है कि आज घरो में तो हो गया आज के सेती। अब इतने नाम जाने होगा। जतका झन सुनत हो, ततका झन हजारों जगह बोल सकत हो। आए नहीं तुम्हारा डर वाला। हमारे जीतू भी थे, वो हजारों बीच में बोल सकते हो। मैं खुद कह रहा हूँ। नहीं, ठीक है, दहाड़ के बोल सकते, माइक लगा के बोल सकते, भैया बनाए जी। माने अजीब बराबर नहीं आवे का हो, ऐसे अब श्री राम नहीं कह सके कोनो, नहीं कह सके ना, आए नहीं ठीक है। तो मोर हृदय में मुख्य माध्यम ये है कि जब झलपस नेवता है तो झलपस जाना बड़ा जरूरी है। गाना बजाना अपन जगह में है ना, गाओ चाहे मत गाओ, लेकिन आओ, ये मुख्य है। हो गए? आओ। जरूर कहीं कहीं हृदय के कोनो कोना में झलपा के प्रति प्रेम है, तब तो यहाँ आए। और तुम्हारो हृदय में हमारे प्रति कहीं कहीं प्रेम है, है ना? और तब तुम हर साल, हर सुख दुख में यहाँ आता हूँ, मैं बहुत बोलता हूँ यहाँ बारे में, दसवा बारे में। अउ जहाँ तक प्रेम हे श्री राम, तो मैं अंदाज लगाता हूँ भाई कि तोर हृदय में मोर प्रति कितना प्रेम हे, एला मैं महसूस करा हूँ, है ना? अउ मोर हृदय में इहाँ प्रति कतका प्रेम हे, ओला तुमन महसूस करो, ठीक हे? हाँ, ये बताए के नो हे, ये तौले के नो हे। ये प्रेम ह अइसे अनमोल रतन हे, प्रेम रतन धन पायो, ठीक हे? अउ प्रेम हे तेन ह आथे अउ जाथे, अउ इहू ल बोलथे सियान मन ह बिदा करे के सगा मन ला, प्रेम ह पूरथे बाबू, पइसा ह नहीं पूरे, ठीक? कोनो दिन अउ आगे, काबर कल निकलहूँ मैं, मैं फुर्सत हे, 27 तारीख तक के, 28 तारीख तक रेगुलर कार्यक्रम हे। अउ इतना लगातार कार्यक्रम हे। कल 20 तारीख हे, तो कवर्धा के ऊपर बेंदरची नाम के गांव हे, वार्षिक श्राद्ध में जाना हे। अउ एक मटका हे बेमेतरा में, दिनमान ओला अउ रद्दे पर ही हो, है? हाँ, मटका, मटका ले जाओ तो वहाँ बेंदरची निकलबो। ओकर बाद फिर 21 तारीख के तीन कार्यक्रम राजिम में रहे, अरंड, धमनी अउ बेलटुकरी, तीनों गांव एक साथ मिल के करथे। अउ सात मंडली या आठ मंडली एक दिन में बुलाथे, तीन दिन में सात तिया 21 मंडली, ठीक हे। अउ फिर 22 तारीख के निकल लेबो कहाँ, महाराष्ट्र बॉर्डर, सोनसाय टोला, वहाँ तीन मंच वहाँ हे। 23 तारीख के फिर लोहारा छोटूपारा, छठी कार्यक्रम, अउ तारीख मोरे बांधे तारीख हे, हैं? मेहमान आए ओकर घर, तारीख बंधावत हे मोर घर। तो जब इतना सम्मान करत हे, हैं? मोर फर्ज बनथे कि मैं वहाँ जाऊँ। हो गे? 24 तारीख के फिर गनवारी अउ फुलवारी, 25 तारीख के फिर गरियाबंद में श्याम नगर हरदी अउ कम्हारी पारा। हो गे? अउ 26 तारीख अउ 27 तारीख के फिर अभनपुर कोला। हो गे? अब 28 तारीख के कार्यक्रम हे परसदा रामनारायण गुरु जी के गांव, माधव चंद्राकर जी के आमंत्रण हे 28 फरवरी को। इसे चार पांच मंडली जहां तक के बुलाए हो, वहां जाना हे। अउ 6-8 मार्च तक के लगातार कार्यक्रम हे। हो गे? तो मोला लगिस कि आजेच कहूँ जा सकहूँ त जा सकथों जलपा, है ना? तो नहीं, जाने चाहिए, जाने चाहिए। एकर सेती 9 बजे रात तक की हिम्मत करे ना, आगे ना मिले, है ना? दर्शन करते हुए आप दर्शन पागे, मंचो पागे ना, गाय बजावे घलो पागे। ठीक, अंतिम भजन के साथ वाणी विराम देहूँ। काबर 12:30 बजे ही, ओकर बाद फिर भोजन, अउ भोजन करे के बाद फिर प्रस्थान करो यहाँ से। हमर परम स्नेही आदरणीय सम्मानित अनिल साहू जी अउ रवि साहू जी, ये दोनों भक्त हृदय मन के तरफ ले, काबर ये बात मैं एकर सेती बोलत हूँ, जब तक श्रद्धा हृदय में जब तक नहीं जागे, तब तक के हकीकत में देवी देवता पर, भगवान पर घलो एक ठन सिक्का नहीं दिखे। अउ जब श्रद्धा हृदय में जब जागथे ना, तो आदमी दिल खोल के व्यवहार करथे अउ तिजोरी खोल के व्यवहार करथे। ठीक? शिव साहू भैया। हैं? शिव साहू। हाँ, एमा लिखा हे अनिल साहू। शिव साहू। अच्छा, शिव साहू जी हैं। आप दोनों के तरफ ले 200 रुपये सप्रेम भेंट समर्पित करना। श्री रामचंद्र की जय, हमर शिव भैया की जय अउ हमर परम स्नेही अनिल भैया की जय। प्रेम से बोल भक्त माता कर्मा की जय। हाँ, उत्तर जन गाथा माता सीता के नाम से, है ना? जतन करो, सीधा गुरु जी कर गए। लोहार से गाना लिखे। पीसी लाल यादव है ना? अच्छा, हमर सनत भैया के तरफ से बने लस ले करूँगा। है ना, हमर सनत भैया के तरफ ले बिल्कुल गीत उत रचना करबे त हम लिखे हुए एक होते हैं, बिल्कुल ताली बजावे हमर सनत भैया के नाम से। जय श्री रामचंद्र की जय। और रिकॉर्डिंग भी करें, फोटो सेशन भी करें, ठीक। भगवान सतत भक्ति में रास्ता में अग्रसर रखे आप ला। बहुत दिन के गीत लगावत हूँ, जब भी माता सीता के बारे में व्याख्या करना होथे ना, पंचराम, ये गीत लगाता हूँ मैं, वही तर्ज में गाता हूँ, जतन करो। अउ धरती माता के गा, चाहे सीता माता गा, एक ही चाहे श्री राम। धरती के ही अंश रूप माता सीता हरे। ठीक है, धरती से ही उत्पन्न होय हो। एक ठो फरमाइश हे भैया। हाँ। रामचंद्र कह गए सिया। हाँ, लेना हुई, हम खाओ के हो। और कहरवा ताल की जी। भजन करो सीता के संगी, भजन करो राम। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो राम। भजन करो सीता के संगी, भजन करो राम। भजन करो मूर्ति के तीनों, भजन करो राम। भजन करो राम। ओ जग के महतारी, जग जाहिर महतारी, कर दूतन से महतारी, जय महतारी। ओ जग के महतारी, ओ जग के महतारी। बता, हमर साथ राम मरावी जी हे, 4-5 साल नहीं हो बोले निकले, यहाँ तक के हो गए लगते होंगे। साथ राम मरावी जी हैं, 4-5 साल हो गए। जब साथ में गए तो सुरता हुआ, झूलाराम के ऊपर चौरा में बैठे ना, वैसे मंडली चलत रही मंच में, वो दृश्य मन सुरता आथे, देखो क्या हुआ था दोनों भाई, रोहित भैया दोनों भाई स्टेबलिश्ड है, ऐसे कुछ चर्चा नहीं, पुरोहित चल दी। तब वो साधना मरावी ले ना राम, तबला मैं बजाहूँ तो हारमोनियम आप बजाहू, अउ हारमोनियम मैं बजाहूँ, तबला आप बजाहू, कइसे मोला काय हे? वो हमरे घर ओकर ससुराल हे। ठीक, ये वो मन के जेन सब ला जोड़ देथे, जोड़ देथे। अभी हमर आदरणीय परम स्नेही भाई जेठूराम साहू जी, आदरणीय सम्मानित श्रीमान राम शरण कौशिक जी अउ श्रीमान हमर परम स्नेही भाई श्री परमेश्वर यादव जी, नया पारा चकरभाटा से, ये तीनों महानुभाव मन हे ना, एक दर्शन परसन भी होगे, मेल मुलाकात भी होगे, सुख दुख घलो गोठिया डरेन, घर द्वार घलो गोठिया डरेन, राम के राम अउ माया के माया होगे, नहीं होगे? अउ तीनों झन हमर भक्त मन हृदय मन के तरफ ले 100 रुपये श्रद्धा सुमन समर्पित हे। लखन श्री रामचंद्र की जय, परम पावन धाम ग्राम नया पारा चकरभाटा की जय। अउ रामफल मरावी जी के तरफ ले 100 रुपया अउ मनीष साहू जी के तरफ ले 50 रुपये सप्रेम समर्पित। भगवान से बारंबार निवेदन, आप सबका भगवान भक्तिमय जीवन प्रदान करे, भविष्य उज्जवल रखे, जीवन सुखमय रखे। लखन श्री रामचंद्र की जय। उही आदि शक्ति भवानी, कौशलपुर के महारानी चंडी काली ए। ओ जग के महतारी, ओ जग के महतारी। से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय। सम्माननीय हमर रवि साहू जी और अनिल साहू जी, कामता साहू जी और ये ममता है ना? हाँ, कामता हो गए। लिखा है उसको, लिखा है। ममता साहू है ना? आप सबके तरफ ले 250 रुपये श्रद्धा सुमन समर्पित करथन। श्री रामचंद्र की जय, परम पावन धाम ग्राम झलफा की जय, यज्ञ भगवान की जय और प्रेम से बोल समस्त यज्ञकर्ताओं की जय। हाँ, देखे का? जिस घर के दिए में तेल नहीं, मूर्तिकार के भाव हे। मैं खुदे घर भोसला परे नहीं तो माता राम, तो जोत कहाँ जलाऊं? देख, हमर सर खुश हो गए, घर भोसला के होता। ये छत्तीसगढ़ी शब्द इतना प्यारा है सर। एक जगह प्रिंसिपल अइसने खाली बइठे रहे बलराम, प्रिंसिपल साहब वो डायरी अउ पेन धर के बइठे रहे श्री राम। माने वो शब्द ला नोट करे हो, अइसने अइसने शब्द आज सुने बर नहीं मिले, अइसे कहे, है ना? अरे कभी हमर सर ला सुने हो। ये कितना माने छत्तीसगढ़ी शब्द है, कइसे खरखुसरा दिखता है। अपने लोग लेकर घेर हो जाते, तेल को तो बोल लेते हैं, ठीक है? तो मूर्तिकार के भाव हे, तुम्हर बर काहीच नहीं माता राम, तो नौ नौ दिन के जोत ला कहाँ जलाहूं मैं? हैं? घर भर के मिल के तोर मूर्ति बनाथन ना, तेने ह तोर सेवा हे, चरण कमल में। अउ फोटो ला देख देख के तोर मूर्ति बनाथंव, मैं काय बनाहूं, तैं मोला बनाए हे, ठीक है? तोर बनाए माटी के मैं पूरा मैं हूं। मैं तोला काय बनाहूं, लेकिन मोर हाथ में तैं कला दे दे माता राम, तेकर सेती तोर फोटो देख के, चित्र देख के मैं ये मूर्ति बना लेता हूँ। दुनिया दुनिया मोला मूर्तिकार के नाम से जानते हैं। जिस घर के दिए में तेल नहीं, वहां जोत जलाऊं मैं कैसे? मेरा खुद ही बिछौना धरती पर, तेरी चौकी सजाऊं मैं कैसे? जहां मैं बैठा वहीं बैठ के माँ, बच्चों का दिल बहला जाना। यदि फुर्सत हो तो जगदम्बे, निर्धन के घर भी आ जाना। जो रूखा सूखा दिया हमें, कभी उसका भोग लगा जाना। ये टोटल हिंदी रचना है। और इस गीतकार छत्तीसगढ़ी में है ना? आओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर मूर्ति बनाथंव बहुत प्यार से, अजय मना करते रहते, ते मन लेके जाते, त मोर घर एकदम तना सुन्ना सुन्ना लागथे। सबको कोनो रिथव, तो घर में भरे भरे लागथे। अउ तैं जेन जगह रिथस माता राम, वो जगह तो भरे भरे लागथे। सीधी सी बात है, बन जाए। घर जब खेत खार में धान मान रिथे ना, खेत सुहाथे। सुहाथे ना? लुआ के बंधा के कहूँ बियारा मा जाथे, तब वो खेत नहीं सुहाथे, बियारा सुहाथे। ठीक है? हर लइका ह, हम नाना रहन त झगरा हम भाई भाई का, कुंदरा हम जाबो सुते बर। कुंदरा हम सुते बर जाबो, बाबू का ऐसे काम का, हैं? वो कुंदरे अपन निकल आए। घर नहीं सुहावे। अब हिसाब उठा के धान है, कहूँ लक्ष्मी है, वो ठीक कर दी, अब घर सुहाथे, बियारा नहीं सुहावे। भैया, तो जेन जगह लक्ष्मी रही, तेन जगह वजनदार वो नहीं कर। सीधी सी बात है। तो मूर्तिकार किथे कि 9 दिन में तो पता नहीं 2 महीना, 4 महीना तुम्हार सिरजावत रहिथंव माता राम, तो घर में भरे भरे रहथे, हवा आए तो थोड़ा लेट जाथे, जब आदत दे देथे मन, तो घर जस के जस जुच्छा पड़ जाथे, और फिर वही तन 11 महीना तो रद्दा ला देखत रहिथंव। जब भी मोर घर ले जाथे, तो मोर मुड़ में हाथ मड़ा के आशीर्वाद दे के जाए कर। मोर एक आनंद पता नहीं, एक मोर गाँव में कोनो दिन बैठा रहे ना रामायण में, तो ये गीत लगाए गीत। मैं ऐसा नाच गीत लगाऊं, कई बार गा चुका हूँ। मोर माटी के दाई दुर्गा मैं। बोल दुर्गा मैया की जय। जलफा आए पर कभी भी मन में ढेर नहीं लगे। नहीं तो कतको कभू कभू से सुने, उहाँ कब पर रामायण कांड में नहीं गई, नहीं जानूँ, ऐसे नहीं।